अस्सलाम वालेकुम नाजरीन आज पेरिस में बहुत ही अहम सियाहती मुकाम देखने के लिए मैं इस जगह प्लस दोनफर रशरू पर मौजूद हूँ। इस सियाहती मकाम को कोताकोम दो पारी कहा जाता है। कोताकोम दो पारी देखने के लिए हमें सतह ज़मीन से 60 फीट नीचे यानी 20 मीटर नीचे जाकर इस जगह को देखना पड़ेगा। आइए चलते हैं नीचे और देखते हैं जाकर के नीचे ये सियाहती मकाम क्यों देखने के लिए लोग आते हैं। नाजरीन, ये कोताकोम्ब इस जगह प्लस दोनफर रोशरू पर वाक़या है जो मेट्रो 4 और ट्रेन RER-B का स्टॉप है। इसके गर्द ये एक बड़ा खूबसूरत पार्क इस तरफ बना हुआ और इसकी बैक पार्क ये इसका दाखिली दरवाज़ा है। दाखिली दरवाज़े के ऊपर लिखा हुआ है ख़बरदार ये मौत की सल्तनत है। ये रिसेप्शन के बाद यहाँ पे टिकट स्कैन करके आप नीचे सीढ़ी से उतरते हैं। इसकी टिकट जो है 29 यूरो फी फ़र्द है। ये सीढ़ियाँ तकरीबन हम 131 सीढ़ियाँ उतर कर नीचे जाते हैं। उसके बाद ये पहला पड़ाव आता है जहाँ पर इसकी कुछ तारीख़ दर्ज की गई है। ये कुछ फॉसल हैं जो कि तकरीबन 45 मिलियन साल पुराने हैं। ये एक और म्यूज़ियम में इस फॉसल को रखा गया है। ये कुछ खुदाई के दौरान की तस्वीरें हैं जब दोबारा इनको हड्डियों को जोड़ने के लिए ये चीज़ों को दुरुस्त किया गया, इन सुरंगों को। नाज़रीन, ये सुरंगें ये पुरानी कानें जो हैं ये तकरीबन 300 किलोमीटर तक पेरिस के नीचे बल खाती हैं। इन्हें पेरिस की शरियाने भी कहा जाता है। यहाँ से कुरून वस्ता के दौर में इमारत बनाने के लिए पत्थर निकाल कर इस्तेमाल किए जाते थे। 860 साल पुराने चर्च नोटे डैम की तमीर में जो पत्थर इस्तेमाल हुए और जो चूना इस्तेमाल हुआ वो भी यहीं से निकाल कर इस्तेमाल किए गए थे। ये राहदारियाँ तकरीबन हम 1 किलोमीटर इनमें मुसलसल सफ़र करने के बाद उस मुकाम पर पहुंचते हैं जहां से इन्होंने हड्डियां बना के जोड़नी शुरू की थी। ये देखें, कुछ दरवाज़े, कुछ राहदारियां बंद की हुई हैं। दाएं बाएं नीचे बहुत सारी ऐसी हमें जगह नज़र आती है जहां से ये हमें दरवाज़े बंद हैं, जिनको बंद कर दिया गया है। नाज़रीन, पेरिस में एक कब्रस्तान था जिसे मासूमों का कब्रस्तान कहा जाता था। वो पेरिस के बिल्कुल दरमियान में शतले लिहाल के इलाके प्लस जो शैम दो बुले पर वाक़या था। वहाँ पर एक फुआरा उस वक़्त बना दिया गया जब वहाँ का कब्रस्तान ख़त्म करके हड्डियों को निकाला गया, तो वहाँ पर एक फुआरा यादगार के तौर पर बना दिया गया जिसे मासूमों का फुआरा कहा जाता है। इस कब्रस्तान की तारीख़ सदियों पर मुहित थी। इस वक्त पेरिस के लोगों ने एहतजाज किया कि यहाँ पर इतनी ज़्यादा बाक़ियात की वजह से बीमारियाँ फैलती हैं, लिहाजा इन हड्डियों को निकाल कर कहीं और दफन किया जाए। और 1793 से इन बाक़ियात को रात के अंधेरे में निकाला जाता था और इस जगह लाकर ढेर लगा दिया जाता था, फिर इन्हें जोड़ा गया। ये जो हिस्सा आवाम के लिए खोला गया, ये तमाम भूल भुलैयों का बहुत छोटा सा हिस्सा है जो 800 हेक्टेयर पर मुहित है, और ये मुकम्मल सुरंगों का सिर्फ 0.5% है, जो कि 1.7 किलोमीटर तकरीबन 1.25 किलोमीटर बनता है। ये देखें कि नीचे भी कुछ राहदारियाँ हैं जो नीचे से दूसरी तरफ निकल जाती हैं। ये लिखा हुआ है कि सरों की हिस्ट्री यानी खोपड़ियों की तारीख़, यहाँ पर भी इसकी पूरी एक तारीख़ बयान की गई है। ये दूसरा पड़ाव आता है। हड्डियों की मुंतकली इस साइट की तरक्की की जिम्मेदारी बादशाह लुइस 16 ने चार्ल्स एक्सल गेलोमोट तंजीम को सौंपी, जो कि पेरिस की कानों के इंस्पेक्टर IGC की थी। यह तंजीम 4 अप्रैल 1777 को लुइस 16 ने कायम की। ये देखें किस तरीके से हड्डियों को यहाँ लाकर जोड़ा गया। लुइस 16 ने ही कानों से मज़ीद चीज़ें निकालने पर पाबंदी लगाई। हड्डियों को पहला इनखला 1785 से 1787 तक मासूमों के कब्रस्तान से किया गया, और इसी तरह दूसरे कब्रस्तानों से ये तमाम हड्डियाँ निकाल कर यहाँ पर दफन की गईं। ये सारी इज्तिमाई कब्रें थीं जहाँ से हड्डियाँ निकाल कर यहाँ लाई गईं, और इन सुरंगों में इस तरह ढेर किया गया। ये काम इनकलाब फ़्रांस 1799 के बाद 1814 तक जारी रहा,
1809 سے اسے عوام کے لیے کھول دیا گیا۔ پہلے اس کے لیے اجازت نامہ ضروری تھا، لیکن اب انہوں نے سارا سسٹم بدل کر ٹکٹ سسٹم لگا کر اسے کھولا گیا۔ یہ دیکھیں ان پر تاریخیں درج ہیں کہ کب کب کن کن قبرستانوں سے یہ ہڈیاں نکال کر یہاں پر جوڑی گئیں۔ ناظرین، یہ تقریباً 60 لاکھ انسانوں کی ہڈیاں۔ یہ دیکھیں ایک اسکول کی استاد جو ہے اپنے بچوں کو لے کے آئی، انہیں اس تاریخ کے بارے میں بتا رہی ہے۔ اسے ہر سال تقریباً 5,50,000 سیاح آ کر دیکھتے ہیں۔ اسکولوں کے بچوں کو یہاں لایا جاتا ہے۔ 7 اپریل 1786 کو اس جگہ کو پیرس میونسپلٹی کی ہڈیوں کا درجہ دے دیا گیا، یعنی ازوائر میونسپل دو پاغی۔ اور اس وقت لفظ کاتاکوم کی افسانوی اصطلاح استعمال کی، جو کہ روم کے سرنگوں کے حوالے سے ایک منحوس اصطلاح تھی۔ ناظرین، یہاں پہ ایک بریگیڈ کو تشکیل دیا گیا ہے جو سر پر لائٹس لگا کر ان سرنگوں کے اندر گھومتی رہتی ہے اور ان کی حفاظت کرتی ہے اور چیزوں کو مینج کرتی ہے۔ 2 سال پہلے 3 نوجوان ان سرنگوں میں بھٹک گئے تھے۔ 3 دن کی مسلسل کوشش کے بعد فائر فائٹرز نے انہیں نکال کر باہر لے کے آئے۔ یہ دیکھیں بہت لمبی راہداریاں ہیں، اور ظاہر ہے یہ 1.7 یعنی 1.25 کلومیٹر کی راہداریاں ہیں جو عوام کے لیے کھولی گئی ہیں۔ کہاں 1.7 کلومیٹر، کہاں 300 کلومیٹر، جو کہ پورے پیرس کے نیچے اس کی شریانوں کی طرح پھیلی ہوئی ہیں۔ ہر جگہ پہ، ہر جہاں بھی ہڈیوں کا ڈھیر لگا ہوا ہے، وہاں پر لکھا گیا ہے کہ یہ ہڈیاں کہاں سے اور کس قبرستان سے لا کر یہاں رکھی گئی ہیں۔ بہت سارے سربراہ مملکت بھی اس قبرستان کا دورہ کر چکے ہیں۔ اگر تاریخ میں دیکھا جائے تو 1814 میں آسٹریلیا کا بادشاہ فرانسواز اول بھی یہاں پر آ کر اس کا دورہ کر چکا ہے۔ 1860 میں نپولین 3 بھی اپنے بیٹے کے ساتھ یہاں نیچے اترا تھا اور ان ہڈیوں کا وہ دورہ کر کے گیا تھا۔ یہ دیکھیں کس طریقے سے مختلف ڈیزائن بنا کر کھوپڑیوں اور ہڈیوں کو جوڑا گیا ہے۔ ناظرین، میں تقریباً 10 سال پہلے یہاں نیچے ان ہڈیوں کو دیکھ کر گیا تھا۔ اس کے بعد جب میں دوبارہ آیا ہوں تو بہت ساری سرنگیں بند کر دی گئی ہیں۔ یہاں نیچے ایک چھوٹا سا قلعہ بنایا تھا انہوں نے، وہ بھی اب رستہ بند کر دیا گیا۔ جب سے وہ 3 لڑکے گم ہوئے تھے اس کے بعد انہوں نے کافی سرنگیں مزید بند کر دی ہیں۔ یہاں پہ میں تو جب گزر رہا تھا سر کو تھوڑا نیچے کر کے گزرتا تھا کیونکہ سر چھت سے ٹکراتا تھا۔ یہ 1786 کا حوالہ دیا گیا ہے۔ ساٹھ لاکھ انسانوں کی ہڈیاں، ان کی باقیات یہاں پر رکھی۔ یہاں دیکھے بند کر دیا گیا، نیچے پیچھے آ گئی، یہ سرنگ نکلتی تھی تھوڑی، یہ بھی اسے بند کر دیا گیا۔ اس دورے کو مکمل کرنے کے بعد جب ہم سیڑھیاں چڑھتے ہیں تو 112 سیڑھیاں چڑھ کر ہم اوپر آتے ہیں۔ یہ نئی دکان انہوں نے بنائی ہے 2017 میں، یہاں پر نئی آؤٹ لیٹ بنائی گئی ہے اور کتابوں کا ذخیرہ بھی رکھا گیا یہاں پر اس حوالے سے۔ ناظرین، میں امید کرتا ہوں کہ موت کی اس سلطنت کا یہ ویلاگ آپ لوگوں کو پسند آیا ہوگا۔ برائے مہربانی سبسکرائب اور لائک ضرور کیجیے گا۔ خدا حافظ۔